तने भर हम प्रसंग 2 मिनट ना कहब न हां लोग कहे कि सुदर्शन भाई सबरी लगौले हम बियाह में भाग गईली प्रसंग तो जलसा लायक खोजले बड़ा भाई मान मुर्गा खसी देख के भाग गई प्रसंग जलसा लायक कितना दिन पर आज खोजले बड़े बढ़िया बढ़िया सुंदर माने सबरी इंतजार कईली बियाह शादी में मुर्गा उनका कटाए के अभी प्लान बनत रहते भाग चलली बाबा के यहाँ जाकर रहल इस समय आई बाबा चल गए समय आई तो भगवान राम भी वनवास में जाकर भेंट कोई नहीं उनका तरन तारा भइल नवधा भक्ति के बात हो जाए छेपक कहानी रही को छेपक तो एगो हमहू छेप के सुनाए बाकी का नाम रहे माता जी के मुखिया जी माता जी का नाम रहे घरोखा देवी हमने कहते वहां के दादी जसवानी ना ऐसा कि हम ढेर दिन के ना भइल नहीं हमार उम्र मात्र भी 45 साल भइल बा सुदर्शन भाई तो उम्रदाज भइले इनकर 68 बरिस हो गइल बा 68 बरिस 68 हमार 45 आई का से तब से गाओ तनी जौना बरई मात्र 48 बरिस में 20 बरिस सिंगर संग गावत होबे सुदर्शन भाई के हार्दिक अभिनंदन बटे एहिंगा सभ्यता से तू गाओ हमहू गाई देखा तो केहू कहता कैमरा वाला जो होता लोग को फुहर बोता सके कैच कर ली इंतजार में बाल बाकी होते नहीं का करो देखल जाए समय हो बाकी देखिए लो निमन को बढ़िया चली जब फुहर ज्यादा बढ़ जाला न पाक किच ज्यादा हो जाला तो मन करला कि घाम उगी तो आ ढेर घामो हो जाला न तब जाला कि बरखा हो न तो गर्मी से जान जाता ओहिंगा फुहर ढेर हो गई लोग है तो एगो निमन गइबो तो तोपा जाला आ ढेर निमनो गइबो ये घर तक समय बहुत निमन बा छपरा जिला में अपन कि कुछ लोग प्रसंग लोग सुन लेता तब जिला के नाम ना धर कुछ ऐसनो जिला बन साहेब भैया जैसे व्यास जी चौपाई कहले बड़े कि रघुकुल रीता सदा चलिया अले नायका लोग उठ के चल दहला सब चौपाई पूरा करत जाता कि घर चलो इशारावा अब कुछ ना गाई हमनी के तो मूवमेंट बनावे में हैरान बनी जा पहले जे व्यास कोई सोनो प्रसंग को यहाँ लय गए हो जाता दूसरका राउंड में दूसरका व्यास गावता रहे जहां प्रसंग होता लोग हां भाई चला लंगड़ो ओल्ड मॉडल हो गइल मजा नहीं खाया चला बदली लागत अब भोजपुरी सुधारे कहत लोग बढ़िया बा बाकी हम जतना व्यासन के प्रोग्राम नहीं खे हां केहू साटा पर बुलावत नहीं खे लागत तरह से अपना के वीरेंद्र सिंह बने जरा केहू पूछत नहीं खे केहू बुलावत नहीं खे केहू गलती से फोनो पर दिहर पुराने के फलाना जी खाली बने तो हां तो लड़का कहता तार दिमाग खराब बका बोले भाई को आदमी सुनने वाला ना रही है जतनन का प्रोग्राम नहीं खे चलत न भोजपुरी के बात में 2-4 शब्द बोलत है हां और लोग चाहता कि हमनियो को वहींगा सीधवा गा के हां हमनियो घर पर खैर सुधारे के काम लाल बहमनियों के ठीक हो गइल बन जब सुदर्शन भाई तू सुधर गइलो हां तो जनिहा की जग सुधर जाए जननी हां प्रसंग उतर तो पुरनिया लो ठीक बा हां नायका लो जाए लागत आ खाली लाइदारी का उतर तो नायका लो खुश बा आ बुढ़ाऊ लोग घर में होके बोला था चला चला तो हमने के तो कोनो में गाड़िए सुनता नहीं हां बाकी हमारा के गाड़ियों लोग देला तो हम खुश रही कैसे हमारे बारे में यूट्यूब पर बोला जाता कमलदास के सुदर्शन के हां का है केहू बोली ऑब्जेक्शन करी त केकरा पर परियार का हां चिन्ह लोग लालू यादव रेल मंत्री रहले मुख्यमंत्री रहले तो उनकरा पर नु कुछ अंगुरी भी रही हां एक गलती ना करी हां अच्छा काहे लालू जी के जेल भेजल गेल और नेता लोग घुस नहीं खेले और यारका के भेजल जाला शेर खातिर पिजड़ा हो और कुकुर बिलार खातिर पिजड़ा में करबा के ओकरा के गूगल पर रसरी टांग के बांध दबा खूंटा पर ओहेंगा जौना प्यास के खूब मार्केट बा वही प्यास के केहू कटाक्ष करेला चाहे यूट्यूबर लोग होखे चाहे 2-4 जना समाज सुधारक लोग भइल बवे बड़के प्यास के नु कहबो तू कह ई मोटका पिलर हो कुकुर सियार लोग कतनो रगरी ढही ना का जना के नहु से सीमेंट छोड़ कर रोड निकल गई तो खखोर दी पूरा जा कहे वाला कहे द तू अपन सभ्यता मत छोड़ियो केहू कुछू कहे हमरा तरह अपन सभ्यता नहीं के छोड़े जगह पर रहे के बा
एकदम जगह पर प्रसंग में तन पात में टाइम